ई मोटो काम न करच जु हम चमक जावाचा कन ओसे हमेन चमकान दिटे। भाईबंदो, आजेर दाड़ो आपण नेहेमियार ग्रंथ 6मो हासे मारी खबरेउन सामळेन जारेचा। सेवेन आवचो ध्यान रकाडन देवेरी वातेउन सामळो। नेहेमिया वाते कररो छे। ये हासे मा गोडा भांदेर काम से सदा पूरो वेगो जुन देखाचा। 6मो हासो अगडीर 14 हारियो मा दुश्मनेर कुट्रार कारण लकान छे। सनबलट, टोबिया, गेशम कन कजोको सैतान साम रेताणी चालेवाळ आदमी, इंदुर सोच से सदा खरापेती पापेती भरान छे। ये तीन एक वेन नेहेमियान कामेरो जे जागे ढैंती घणमेसी लेन जावणो कन कतराईको ओड़प किदे, ओनो कन कजोको चोकाण जागेन आजो कन बलाए। अब सेवेन 6मो हासो अगडी हारती सामळो। म उजी गलवाउन तलप हुब रकाडो कोनी जेर आंगज। काई न रजु गोडान हाटो भांदन रुजना सनबलट, टोबिया, गेशम हमार दुश्मन छ जेर बरोबर लार छ जको से सदा सामळे। ये दुश्मनेर वडिती घबरारो आयो। गोडार काम सारी सदा पूरो न वज्जो थमणो कन कतराईको ओड़प किदे। अब नेहेमियार उंपरे छेनी जको पुकार उठाड़े, ढोको कररे छे। नेहेमिया ये दुश्मनेर मांदो खराब बल्ला सोचेउने काई चमको कोनी। देवेर उंपरे ओर बोजान मिलताणी ओने हवाल वेन छ जको कामेने नमकमेती कररो छे। छेनी जको वाते बुटाड़े तोई उ खातर किदो कोनी। सनबलट, गेशम मन काईको एक हाण करनो कन सोच करन ओनो चोकाण जागे परे हापण भळा आजो कन मन खबर केमले। जना म को, म कररो जको काम मोटो, ओन छोड़ देन तमाडे आईने ये कामेन म काई वासे थामणो, म आऊं कोनी कन केर वासे आदमीउन मेलो। हनु 4 हप्ता ये दुश्मन छ जको खबर केमले तोई म आऊनी कन 4 हप्ता येज वातेने नेहेमिया जवाब दिनो। आखरी परे पांचमो हप्ता सनबलट ओर सेवकेर वडिती एक उत्तरम माडै देमलो। वो उत्तरेमा छ जको वाते काई कतो, उंदेर उंपरे राजेर नै रेणो कन तू ये गोडाउने भांदरो छी कन येर वडिती तून युदुल राजेर उंपरे हाटो मारला बड़े जु तू सोच कररो छी कन युदुलेने राजेर नै छ कन तार कारणे बोलवा उठरो छ कन प्रचार करेने यरूशलेमेमा प्रवक्ताउने तू नियम किदो छी। राजेने ई खबर हम मालम कराचा। जेर कारणज अब आपण येर कारण सोच करा आजो कन को। ये वाते गेर्शम केरो छे, ई मोटो काम न करजु हम चमक जावाचा कन ओसे हमेन चमकान दिटे। लपण म सदा ओने खबर केमलो कन नेहेमिया केरो छे। अस कामेउने हम कनाईज करां जको कोनी। ये से कामेउने तूज तार मनेमा भेळोरो छी कन नेहेमिया को खबर केमलो। नेहेमिया केरो छे, बापू देव, अब मार हातीने बळ द कन को। भाईबंदो, ओ दाड़ुमा मलाकी सरी कतराईको प्रवक्तल देवेर सेवा किदे। मेसिया कतो येसु प्रभु बाळार नै आवच कन पैदा वच कन प्रचार किदे। नेहेमिया ओन ऊज म मेसिया कन केलोरो छ कन सनबलट दाव पाड़ो। पारसिक राजेने तार कारण छेनी जको वाते कांचा कन नेहेमियाने सनबलट चमकायो। सनबलट उत्तरम लकन वो उत्तरेमने चुंटाड़ो कोनी, ओन हनु छोड़ दिनो। काई वासा कतो ई खबर सेने मालम वेणो कन सोच किदो। लपण ये आदमीर वाते से सदा लबारी वेन छे। हनु लबारी वातेउने नेहेमिया कनाई सदा लेको किदो कोनी, खातर असलज किदो कोनी। नेहेमियार ग्रंथ 6मो हासो 10मो हारी। ओर पछे शमयार घरेन आये, उ बार नाव जु ओन भांदिने उ को, रातेर वक्ते परे तोन मार नाकेने वावचे। जेर वासुज देवेर देवळेमार अर्रामा जान तलपे घालना आजो कन को। ये शमया देवे ढेंतीज खबर आई जु नेहेमियान समळायो, केरो छे, दमेने आपती आवरो छे। जेर वासुज देवळेमा तू घुसो कन शमया कन कजोको पुजारी नेहेमियाती को। नेहेमिया दुश्मनेर बल्लार सोंचेवने मालम करलिदो। एन मालम वेगो देवेर वातेर आधारमेर नै हापण बंचनो, हापण चालनो, हनु चालरे चां का कोनी को, हापणेन हापणज आचो परकान देखलेणो, जनाज हापण विश्वासमेर जीवनेमा आत्मार वडीती देवेर भक्तिमा रेन बंचु कराचा। शमयार वातेन नेहेमिया को, मार सरीको धासन जायवा सु के, आवडा छुं जको म मार दमेन रकलेन देवळीमा जायवा सु के, म वोमा जाऊनी कन को। जना देव वोने मेलो कोनी कन सनबलट, टोबिया वोन लंचम देन हनु किदे कन मालम करलिदो। येर वडीती म चमकन ऊ को जुं करन पापेमा पड जाऊंचु कन केलेताणी मार उंपरे दाव पाडेर वासु, मार काणे बल्ला खबर पैदा करेर वासु वोने लंचम दिने। मार देव उंदेर कामेउर काणे टोबिया, सनबलट, मन चमकावणो कन दिटे जको प्रवक्ताउने, नोवद्या कन कजको भक्तिदारिणीने हरदे रकाड़ कन को। भाईबंदो, नेहेमिया चमकेवाळो कोनी, ऊ धासन डगर जायेवाळो असलज कोनी, देवळेमा म घुसुनी कन जोरतीन को। नेहेमिया पुजारी कोनी, धर्मशास्त्रमेर वडीती वोनो देवळेमा जायेर छेनी। संख्याकांडम 18मो हस्सो 22मो हारी, इस्राएल्युल पाप लागन मरन जुं अबेती दशने डेरामा आयेर छेनी कन लकान छे। नेहेमिया चमकताणी धासन डगर जावतो, ऊ आचो आदमी कन आचो नायक कन केरायनी। नायकज चमकेवाळो रतो, नायकेर लार छ जको, नायकेर साथ चालरो जको जनुर खबर कांई वछे, उंदेर गति कांई वछे। अगडी तिमोतीर उत्तरम 2मो हस्सो 2मो हारीर वडीती छ जो नायक कांई दाव छेनी जु रेणो। राजेर वासन अधिकारीमा छजेर सेर वासे अर्जन, मनवीन, वंदनम देवेर कारणा करो कन तमेन सीख देरो छु कन पौलु भक्तिदार केरो छे। भाईबंदो, नायकीउने देवज हिम्मत दछे, लपण नायक देवेर उंपरे तर्पण रेणो, देवेर उंपरे आधार पड़न रेणो। हनु एलुन मीना 25मो दाड़ कतो 50 परे 2मो दाड़ूमा ये गोडा भांदेर काम से सदा पूरो वेगो। भाईबंदो, बबुलोनेर खाणामा अगडी गेजेमा दानियेल छे। जनाज दानियेल ये देवळेर काणे हाटो भांदेर काणे प्रवचन वाते को। दानियेल को जुं अब चालगो, हाटो भंदगो। दानियेल सदा नेहेमियार नई परल मलकेमा रेताणी मोटो नौकरी कररो जको आदमी, केदो जको आदमी। नेहेमिया ऊ कररो जको काम मामूली नानक्यासो काम कोनी कन, वो कामेरो मालिक देव कन ग्रहण किदो। यहोवा देव भंदावन तो भांदेवाळेर बोजा से नकाम कन नेहेमियान मालम। देवेर विश्वासुल कुण रतोई, वो मरद रेदे, बीर रेदे, से भळन कतरा मोटो काम रतोई करेछे। दुश्मनेउने जीत सकेछे, देवेन महिमा करेछे। काम कवडा मोटो नानक्या कन कजको कोनी, से भळन करेरो कन कजको देवेन कतराईको खुशी दछे, देवेन महिमा आवछे। देव हापण साम र जना हापणने विरोध कुण? मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळ जकी वातेउने दुश्मन कतरा आड़म आये तोई, कतरा बल्ला प्रचार किदे तोई, देवेर काम थामे कोनी। गोडा भांदेर काम अब सारी सदा पूरो वेगो। आजरे दाड़ूमा सदा सैतान बल्ला तंत्रेउने हापण उंपरे लागू करेछे। लपन रासोणा ओर बल्ला तंत्रेमे हेटो उंपरे वोनज वेव करेछे। हापण देवेमा, देवेर विश्वासेमा काटो र जतरा दाड़ कुणी सदा हापणेन हटा सकेनी। जीत हापण पावाचा। नेहेमियान देखो, नेहेमिया जीतगो, ऊ हटगो कोनी। नेहेमिया नतानियल सरीको, ओरमा कांई कूड़ कपट छेनी। देवेर विश्वासीमा सदा कांई कूड़ कपट न र जुं रेणो। छ जको वातेने छ जुंज केणो। एकेन भाली करेमा ढोको छे। दुश्मन नेहेमियाने डबडते छे। छेनी जको बल्ला खबरे, बल्ला दाव वटाडते छे। राजीपणा आवजो कन सनबलट, टोबिया, गेशम बलाते छे। हनु बलान ढोको देणो कन छेनी जको ओडपु सोच करते छे। भाईबंदो, तमेन कुणी उंच पाड़तो, भलाई करतो, तम जन्नार जन्नाज फूल जाओ मत। ओमा ढोको छे, फुलाव जकोज कांई छेनी जेर नई हलको पाड़छे। सैतान फुलान बुग्गा मांईती वाळ जाव जुं एकज हप्ता फीको पाड़ना कछे। वोने जनार जनाज हापण देखते रेणो। वोनो कजको चोकाण जागे परे आजो नेहेमिया हापण राजी पड़ां कन आदमीउन मेले। सनबलट आजो कन कतरा हप्ता बलाय तोई म आवुनी जो कन नेहेमिया काटो को, म मोटो काम कररो छुं, एन थाम देन म कांई वास आवणो कन को। भाईबंदो, दुश्मनेवती राजी पड़ेन नेहेमिया खातर किदो कोनी। आजेर दाड़ूमा छ जको विश्वासुल भक्तिदार छ जको से सदा संगमे एक वेन सैतानेन हटावणो, सैतानेती व्यार करणो, संगमे से भळणो कतो अगडिया से वेन येसु क्रिस्तुन छ जको आचो मनेती रेणो। देवेर वातेने प्रेम करेवाळज एक वेन रचे। येसु आपण पापेर वासुज वो सिलबार उंपर भोगणवो। नेहम्या करो जको काम सासीज कतराई को मोटो काम। ई काम छोड़ देन म कांई वास जावणो? देवेर विश्वासुल ए जगेर चालेती राजी पड़ेर छेनी। ए नेहम्याती भळ जावणो कन दिटे, पण नेहम्या उंदेती भळो कोनी, उंदेती भळेने नेहम्या खातर किदो कोनी। आखरी प्रे उतरम सदा लकन देमले, लपण उतरम सदा नेहम्या करो जको आचो कामेने खराब करेने ओ ओडपु करन छ कन ए उतरमेर उडिती चमकाये। गेर्शम कन कजोको आदमीने पक्कोई ओडपु मालम। ए उतरम लगते उतरमे मा नेहम्यार उंपर छेनी जको दाव पाड़े, तूज राज वेजावणो कन, मालिक बण जावणो कन केलोरी छी के कन पूछे। ए उतरमेने जन वांचतो जरूर नेहम्यार उंपरे अनुमान करच कन ए सोच किदे, ओडपु किदे, हनु लके। जना नेहम्या केरो छे, तम ए उतरमेन लके जको से खबरे लबारी वेन छ कन को। नेहम्या अरज किदो, देव छ जको बापू, मार हातेने बळ दे, जोर दे, ए तार कामेने दुश्मन ए मने हलको पाडणो कन देखरे छ कन देवेतीज को। हनुज आपण सदा आपण वेला भावटी मा रांजना, आपण भावटी देवेतीज केणो। हनु आपण देवेने केरे चां के, न तो आदमीने केताणी आदमीर उडिती आपण बदनाम वेरे चां। एक हफ्ता सोच करो भाई बंधो, तमार हर एक वेला भावटीने, रोग बीमारीने अगडिया केणो जको देवेनज। देव आपण वेला भावटी मा साई वचे, आद लचे, ढैं कर लचे, रोगे दोकेने छींपन आचो करचे। शम्या कन कजुगो आदमी लबार प्रवक्ता वु, नेहम्यार आचेर वासुज, कोशलेर वासुज, कतराई को आचो जतनेती छजु आची वाते करू छे। नेहम्या, तार दमेने आपती आयना जारू छे। तू कत जावस तोई तार दुश्मन तोन छोड़ेनी, तोन मारना कचे। देवेर देवळे मा जान घुंसो कन सीख दिनो, धांसन जो तपाला कन केरो छे। लपण नेहम्या मोटो हिम्मतदार कन वन मालम छेनी। सासीज नेहम्यान मारनागणो कन दुश्मन सोच किदे, लपण नेहम्यार साथ मोटो देव छे। नेहम्या देवेने विनती किदो, देव ओर विनतीन सांभळो। आपणो देव आपणी विनतीन सांभळेवाळो, जवाब देवाळो। वो मलक सारी लबारी भक्तिदार भरागे। ए लबार भक्तिदार से देवेर सेवकीउने दुश्मन ये। लबारी वाते केन देवेर सेवकीउने आगम करनो कन ये सोच किदे, ओडपु किदे, कतरा सोच किदे तोई कुणसी काई गड़बड़ न वजू, गड़ किला गोड़ा से सदा आचो तयार वे, बंदके काम से सदा 52मो दाड़े माज पूरो वेगो। देवज इंदुर वडिती ए मोटो कामेन करायो। गोड़ा आचो बांधगे तोई उजी आपती उंदेन गासलेन छे। टोबिया थमो कोनी जू युद्धलेर अधिकारीउने उतरम लगतो छे। अधिकारीउ मा एकी माईती एकीर बेटीने ई टोबिया वाया करलिदो। यरूशलेमे मा नेहम्या काई कररो छो को जन्नार जन्नाज ये टोबिया मालम करलेतो। टोबिया आचो आदमी कन करालेर वासु उतरम लगतो रे। ये उतरमेर उडिती नेहम्याने चमकावणो कन टोबियार सोच। भाईबंदो, ये ग्रंथे मा छ जको 13 हंसेउ मा नेहम्यार आचो गुण दिकारो छे। नेहम्या सासीज आचो आदमी। नेहम्या देवेर आंगणे मा रेताणी चालो जको आदमी। नेहम्या मोटो ज्ञानीदार, हिम्मते वाळो। ओर हिम्मत देवज, युद्धलेने देव दिनो जको धनज देवेर वात वेन छे। एजरा देवेर वातेने आचो वांचो को शास्त्री, देवेर धर्मशास्त्रम युद्धलेने कतराई को घणो विताणी छे। धर्मशास्त्रमेर साथ युद्धलेने देवेर देवळ छे। ई देवेर देवळ उंदेन कतराई को घणो विताणी छे। युद्धुल से देवेर देवळे मा देवेन भळ छे। युद्धलेर नंजरे मा धर्मशास्त्रम कतराई को घणो वेन छे। धर्मशास्त्रमेर पछे उंदेन देव दिनो जको नायकपणो कतराई को मोटो वेन छे। मोशा, यहोशुआ, न्यायम केवाळ नायक, दावीद, ओर पछ उजी थोड़ोसेक राज, आतु आतु युद्धले मा भक्ति कन कजोको कमती वेतो गो। देवळ सदा युंदुन अत्रा खास सेनी जू वेगो। आतु आतु मूर्तिन लाताणी देवळे मा रकाड़ेरो वो। जेर वासु देव बबुलोने वाळे पाळती ये देवळेन नास करायो, कतो फोडा नाको। अब बबुलोनेर खाणा माईती युदुल हाटो आये, देवळ भांदनो। भाईबंदो, इस्राएल्युल चालेर वडीती हापण सीकलेर चाल। आच वाते कतराई को छे, ज्ञान कतराई को छे। प्याना समयमा उंदिन वो जको से सदा हापणेन आजेर दाड़ूमा बंचरे जको अक्कल आयेर वासुज, कन देवेर वात केरी छे। जेर वासुज देवेर वातेर सत्येन तम कन्नाई सदा भूल जायेर छेनी। देव इस्राएलेन कतराई को राजेउन दिनो, लपण उंदेमा एक राज सदा आज छेनी जो वेगे। दावीद सरीक आज राज कमती छे। इस्राएल्युल खाणा माईती आये जेर पछे उंदेन राज छेनी। पारसिका राजेर हेटे ये से सदा अब छे। युदुल फरहाटो उंदेर तन्नेर मलकेन आयेरो कोनी, देवेर वाते ढई हाटो आये। भाईबंदो, नहेम्या ग्रंथ 8मो हंसेमा हापण सदा ये खबरेन सामळेन जावाचा। देवेर वातेर सत्येन सामळेन कतराई को गोळा वेन आये। आये जको से देवेन स्तुति किदे, महिमा किदे, उंदेर पापेउन वो मान लिदे, उंदेर चालेन बदलावणी कर लिदे, रोये देवे ढई नवो स्वागन किदे। जनाती युदुल देवेर ग्रंथेन छ जको जन कन केरा लिदे। खाणामा रचरा दाड़ इंदुन कुणसी स्वातंत्र्य छेनी। देवेर देवळ आंग छ जो आचो सणगार वो कोनी, लपण जन से देवेर वातेन छोड़न जो वांचू किदे, देवेर वातेमा नव्वन रेरो सिकलिदे। जना उंदेर वच्चे एक नवो नायक आयो, ओरो नाम एज्रा। ऊ मोटो शास्त्री, देवेर वातेन सिको जको आदमी। नेहेम्यार पछे यूदा जात सारी सदा कतराई को नवो बदलावणी वो। देवेर वातेमा इस्राएल्युल बदलावणी वे। लकान छ जको देवेर ग्रंथ सारी रातन दिया ध्यान करन खुशी पायेरो सिकलिदे। भाईबंदो, हापण चालेमा, वातेमा बदलावणी कन क जको आवणो कतो एक देवेर वातेन आचो सामळन विश्वास करे लारज आवछे। देवेर वात कतो येसुज, येसुन विश्वास करेवाळेर जीवणरो चाल, उंदेर हेवा, बोली, से सदा नवो बदलावणी वछे। येसु क्रिस्तुती छ जको नवो सृष्टि कन देवेर वात केरी छे। यरूशलेमेर देवळ हाटो भांद जो की जको कुण कतो पारसिका मलकेरो राज कुरोश वेन छे। ई राज छुटी दिनो। हनु छुटी दिनो जे मात्राना वो देवेन धोको कोनी, वो राजनीति नाळी वेन रे। नेहेम्या ओर काम करतो देवेन धोक सकछे। नेहेम्या नानक्या सो अरज करछे। नेहेम्या अरजेन न कामेन दोईन सदा जोड़ा की जको मोटो आदमी, नायक। काम वेणो कतो अरज रेणो। अरज करां जनाज काम आचो वछे, जीत पावाचा। देवेन हरदे रकाड़ेन व्यार करो कन को जको आदमी नेहेम्या। नेहेम्यार नाई हापण सदा हापण जीवणेमा कुणसो काम करां तोई अगड़िया अर्जी करनो, ओर पछे कामेन शुरू करनो। देवेर विश्वासुल अगड़ी अरज करछे, ओर पछेज वो कर जको कामेन शुरू करछे। मार प्रेमेर ग्वार भियावो, बाईवो, भाईवो, भ्यानेवो, तमामा कुणी येसु क्रिस्तु प्रभु सासो देव कन न विश्वास किदे कोनी जू, न मालम करल जू, ये जगेर वडीती रेताणी येसुती दूर वेन बंचरे वतो, आजेर दाड़ोज हापण अर्जेन सामळन जवाब देवाळो, हापणेन मदद करेवाळो, हर एक वेला भावटीमा साय वेवाळो, रोगे दोकेन आचो करताणी जीवेती ताकतीती रकाड़ेवाळो प्रभुन विश्वास करो, ओर नामेमा अर्जी करो, ओर पछे तम करो जको कामेन शुरू करो, जना प्रभु तमार कामेन पूरो वजू करछे। कांई वास कतो खाणामा गे जको देवेर जन छ जको इस्राएल्युल हाटो आताणी यरूशलेमेमा पड़ाव पड़न छ जको वो देवळेर गोड़ान हाटो भांदे। हनु भांदेरो देवेर वडीतीज वो, लपण उंदेर ज्ञानेर वडीती, उंदेर जोरेर वडीती वो जको काम कोनी। कतराई को दुश्मन घेरन रतोई, कतरा आड़म आयतोई, देवेर कामेन कुणी सदा थाम सके कोनी। कांई वास कतो देव उंदेर साथ छे। असो देव आजेर दाड़ो ये वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जको हापण साथ सोपत छ कन विश्वास करो, ओरुम प्रे भक्ति करन बंचो, जना देव तमार जीवणेमा अचमकळार कामेन करछे। ये वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जको तमेन, तमार कटमाळेन, तमार बेटबेटान प्रभु आशीष देन चलाए। आमीन।